नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। ग्रां दी ना गल्ल गै बक्खरी ऐ। नज़ारे तुस जेह्ड़े ग्रां दे दिक्खी सकदे ओ। ऐसा गै इक थाह्र उप्पर अस आए दे हे ते उत्थें दे तुसें गी नज़ारे जेह्ड़े दस्सा करने न। एह् नज़ारे तुस दिक्खी सकदे ओ। एह् जेह्ड़े ग्रां दा जेह्ड़ा लाका ऐ, एह् जेह्ड़ा उधमपुर तसील मजालता ते ग्रां जेह्ड़ा जनसाल ऐ। बड़ा गै जेह्ड़ा इक मशहूर इत्थै मंदर ऐ जेह्ड़ा, इत्थै लोकें दा, शरधालुएं दा जेह्ड़ा औना जाना जेह्ड़ा लग्गे दा रौंह्दा ऐ। बड़े सारे लोक जेह्ड़े रस्तै च मिलदे न असेंगी, ग्रां दे लोक, उं'दे कन्नै गल्लबात जेल्लै करदे, बड़ा गै अच्छा लगदा ऐ। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।